अच्छा, फौती कितना हुआ? दो मुसवा मरा हे। डेढ़ ठन हे। डेढ़ का ही बच्चा होता है। आने के रहे कि नहीं, ये मैं नहीं जानों, लेकिन मोर ह डेढ़ हे, तेला जानथों। मैं समझ गया, मेरे समझाओ। है? डेढ़ बच्चा कैसे होगा? एक ठन अड़का बड़ लइका ह रेंगत हे। अच्छा। 6 महीना एती हे तो डेढ़ नहीं। का होगे? दारू ला पी के सुते हे, मुरहा लेके हा। काय रे? चुपचाप सुते रही, कोन चिल्लात हे? हाँ, ए, दियार धर दिही तो धर दिही, नहीं उठों। बल्कि कुकुर मुँह देवा कर दे। हाँ, ओला ते जानबे। भाई, ते टोरे हस पान तोला मिलही। चप्पल दे देगा? ओला तू चप्पल नहीं दिही तो मोला दिही। बाइलर बात के उठ रे। हैं? घूंच के सूत ना लाता का दारा था। नहीं, तत्ता कन जगह में तनी हम आथा सो। ये उठ रे। ए कोटवारी, ए वो, ए, खून दे दिया पेट ला कहूँ लाग जाथे। उठ रे। अरे, ए, फालतू काम मत करे कर, समझ गे? चल उठ, चल, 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 चल। ओए, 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 ओए। तैं सुतस, हई? कोई यही नहीं बताबे, घर में कहीं के नहीं बताबे, बिना मतलब के। तो देहे करे को करी ते, हाँ? हई? आए करत हस। चल, छेरा छंगन दे, चल। अउ थोकन ढंग से सूत ना हो। ए, देखा ना, मच्छर बैठा थे। कैसे मार? ए, रुक ना, राघव। हाँ, हाँ। मच्छर बैठे हे। ए, मच्छर ला खेदे हंव वो। मोर सही डौकी तो पाके देखते हैं। ए दुनिया म नइ हे मोर सही डौकी, समझे? मैं कैसे चलाए थे तोला जानहा मैं हा। बुड़गा लेके। काय बात के धोखा दे होला? ए करत हस। कोई आही तो नहीं बताबे। अउ चुपचाप सूत। हाँ। थके मांदे आए हे बस। हो। ए कटवारी। का होगे? दारू ला पी के सुते हे, मुरहा लेके हा। अब मैं तोला आज खार में देखेंव, धान जोगत रहिस के। सही मा? ओही खार में गे रिहिस ना, तो शेर ला देखिस तो भागत आगे। एकर मुंह ला कइसे फारे हे? देखत हस बेटी, ये परछी आत म चार पहर रतिहा ला बिताहूं कहत हंव, त ये बैरी कुकुर मन भूंकत हे, न सुतत हे, न सुतन देवत हे। बेटी, एकरा तो रात ह नइ कटय, तेकर ला कोटवार चाचा घर जात हंव, शायद मोर कुछु मदद करही। कोटवार चाचा, चाचा, घर म नइ हस का गा? कोटवार चाचा। अई कोन अस वो? नइ हे कोटवार ह घर म। फइका ला खोल ना कोटवार चाचा। ते काबर चिल्लावत हे किथन, जबकि नइ हे घर म कथन त। कइसे कांपथस वो? हैं? कइसे कांपत हस? किसे कांपत हो? हाँ? डर में कांपत हो तोर। काय रे? चुपचाप सुते रही, कोन चिल्लात हे? हाँ, ए, दियार धर दिही तो धर दिही, नहीं उठों। बल्कि कुकुर मुँह देवा कदे। हाँ, ओला ते जानबे। जा। अभी चई समझ कोटवार हा, अब फिर कोने चिल्लात हो? एको कनी तो छुट्टी दे देती समझ कोटवार ला। कसे टूरा, तैं चिल्लात हस का रे? बाबा नहीं होय, बड़का दी कर जाग गोठिया कहत हस, कोर्रा टूट जाही आज, सुत देबे त। हाँ। कैसे? नहीं आहे कोनो। नहीं है ना? आओ। कोई बात नहीं, आज मजा ले ली। सही में? देखत हस बेटी, एक दुखिया के साथ देवइया कोई नहीं है। जब एकर दुआरी में आके मैं चिल्लावत हंव, आज ये दरवाजा ला खोले बर मना करत हे। चुपचाप कोटवार सुते रही। चाचा, दरवाजा ला खोल ना चाचा। ओ दे, फिर चिल्लात हे, कोन हे वो? राह देखन दे। आई कोटवारी, कोटवार घर में नहीं है का वो? कोटवारी। देखत हस कोटवार के? तभे जात रहिसे वो हा, बिहने ले उठ के, ओ घर ले ओ घर, बहुत करम ला करे हस। आज तो डंडा टूट जाही घर में। कैसे वो, ए? काय रे? काय रे करत हवस? का हो गे? उठ पहले उठ। का हो गे रे? कैसे? का हो गे? एला काबर धरे? तोला का करना हे, तभे धरे हवं। ए, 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 ए। डरात हे कहिके डौकी ला वो। ए। ए करत हवस? नहीं हो। बोल, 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 बोल सही। मोर में से का कमी रहिसे? हाँ। भाई? हाँ। का कमी रहिसे मोर में? तोर में? हाँ? का कमी रहिसे? का कमी रहिसे का? सब चीज ठीक हे। तो सब हेल जानत हवं मैं। ए! चुपे रही, भड़वा लेके। कहाँ जात रहते हैं रात रात के? सब चीज ठीक। डौकी करा काका से बैठना ना गोठियाना। हाँ। कभू ढंग से प्यार से तोला गोठियाए हे, सही? ये का कहत हे तेला मैं नहीं काय समझ। कहत हे, काय कहत हे करत हवय? या, का हो गे ते मन? नहीं हो। ओए। भगवान हा, हाँ। मोला लोग लइका न दिस हवय, है? हाँ, हाँ, हाँ। तभे मैं कछु नहीं कहत, हाँ। ए, ए, माने तोला देते रहल किसे कहे रहते? तो सुन ना मोर बात हाँ, पहली। सुन रहे हैं, चल। सुन रहे हैं करत हस। हाँ। नहीं हो तो मोर कर मया नहीं पात हस। ए, आ। का हो गे तेला सही सही बता ना रे, का बात हे? का बात हे, का बात हे करत हस? हाँ। अब मैं घर में तो नहीं रहा। हाँ। ए दे, ते हम लुगरा ले रही नहीं? हाँ। अउ धर ले। ए, नहीं रहा। नहीं रहा। ओहो। तै लुगरा तो मैं खरीदे रहे होते। हाँ हो, तो तोही तब देत हों दे। आ एला कोन खरीदिस हे? ए मोरे। हे! उतार, अहू ला उतार रे। काबर उतारी हे एला? हे, तो एहू तो मोरे, नहीं रहत तो काबर मोर कपड़ा ल पहन देते। कतिक रे तोरे, कतिक नाम लिखाय साड़ी में तो? अच्छा। अच्छा। नाम लिखाय रथे। ज्यादा झन गोठियात रही, ओसन ढालम कोती चल ना, पेल दहा। ए, वो अंग नी जाबे बहिनी, हाथी निकले हे त छे सात ठा तो वो अंग बोलत हे। नहीं हो तोला, नहीं। तोला कहत हंव। हाँ। मोर में का कमी रहिसे त ओला कोरी धर के लाने हवय। ई बोबा करत हस। चल तो देखबे मुठा में दे। ए, कोन हे वो? चाचा। ओह, गंगा। अब्बड़ जुहान ले तोर दुआरी पे चिल्लावत हंव। हे भगवान। अतका बिल्ली दरवाजा ला नहीं खोलत रही चाचा। रा, रा, रा। एती आ, एती, एती आ। एती आ। साले वो मोर रिश्ता में मोर भतीजी होथे। अब दुनिया भर के आनी बानी के गोठियात हे। भतीजी नहीं होथे? अरे तोर ससुर बेटी हे, जा जुहार करबे जा रे। सही में हो। त? मैं बहुत कुछ कह डारे ना ओला। हैं? आई गंगा बेटी। कोटवार हे। गंगा। हाँ, चाचा। आजा बेटी, आ, घर डहर लान न रे। मैं तोला गलत गलत कह डारेंव बेटी, तोला, भाई, मोला माफ कर दे। देखेच कोटवार, हाँ। कइसे गोठिया पारे हों मैं एला, हाँ। बिना सोचे समझे। हाँ। इसने गोठियातेस तेकर सेती न मोर मुंह में कुकुर ह मुत्तिस वो। सुत रे, सुत रे। काबर? सुत। कुकुर दू चार ठा बला के लानत हंव। तब कहि देहे त सही में बलाबे। हैं, त कइसे सोचे लग? मोला माफ कर दे गंगा बेटी, पाँव परत। आहा, गंगा। चाचा। आहा। पाँव परत हंव चाचा। खुश रह बेटी, खुश रह। एती आ तो, आय बर आय हे, लेकिन रोत काबर हे? काबर रोवत? मैं समझ गेंव। अरे, एकर शादी होइस, मोला कार्ड निमंत्रण नइ मिलिस, ऊपर से होगे लइका। त एकरे बर दुख पात हे बिचारी, रोत हे। त जानत हस। पूछबो नहीं बा, कोन गाँव शादी होइस? जा त पूछ त। गंगा। हाँ चाचा। तोर कोन गाँव शादी होइस बेटी? शादी? हाँ। ये कइसे बात करथस चाचा? मोर शादी नइ होय हे गा। तोर शादी नइ होइस हे? ये लइका काकर ए? हे भगवान, अब तो मोला हर आदमी मोला ताना मारही। चाचा, ओए, ये बच्चा ह मोर नोहे। हाँ। एला कचरा के डब्बा में पाए हंव चाचा। कचरा के डब्बा में लइका रहे? हाँ, चाचा। कोन जगह में? स्वास्थ्य केंद्र गे रहेंव चाचा। कचरा के डब्बा में लइका कलप कलप के रोवत हे चाचा। धिक्कार हो तोर जीवन ला रे औरत, कोन अइसे औरत? आदमी ला टट्टी खाना पड़त हे, बाल बच्चा नइ होत हे, लेकिन एक बाल बच्चा भगवान दे दिस, तेला कचरा के डब्बा में फेंक के आए। धिक्कार हो तोर जीवन ला। चाचा, गंगा, ओए। मैं सोचेंव ये बच्चा ला कुकुर कौआ खा दिही। अउ एला मैं देख डारेंव। हाँ। अगर नइ उठात हंव, ठीक। त मोला बाल हत्या के दोष लगही चाचा। एकर नाम से हाँ। अपन कोख म उठा लेंव चाचा। ठीक करे। जइसे उठा के अपन घर लेगेंव। हाँ। घर में बाबूजी हाँ। अउ दाई मोला चरित्रहीन समझ के घर से निकाल दिस। हे भगवान, ये लइका ए नइ जानिस अलग बात हे, लेकिन ओकर दाई ददा ला सोचना रहिस कि वाकई में हकीकत का चीज हे। लेकिन एला चरित्रहीन समझ के मार के निकाल दिया गए हे। कोई बात नहीं, बेटी गंगा, चल घर डहर चल। ए वो, घर डहर लेगो। चला बेटी, चल। तेल ले आ, तेल। आई? अरे, नया लइका आथे, ओला तेल में स्वागत करथे। आई, मैं तो नइ जानत रहेंव। ओ माटी तेल ला लेके आ। कइसे आदमी अस कहिथंव मैं तोला? कइसे, का होगे तो? नहीं हो, नानकन लइका ला माटी तेल म, कोनो सेकही तोर दाई ददा हा, सेकही तोला माटी तेल म हो? मैं छोटे रहेंव तो जानत हंव वो। छोटे रहेंव तो जानत हंव करत हस। ओ रिफाइन तेल हे देख। जा दुकान जा। काबर? काबर कथस? ओ रिफाइन तेल म तो लोग नइ सेकय वो। हाँ? आजकल ना, हाँ? वो जॉनसन बेबी साबुन आहे, हाँ? जॉनसन बेबी तेल आहे। ठीक। हाँ, लेके आबे। मोर पुरखा हर ना धरन नइ जाने। जा जी। ए। कोन दुकान ला जाहूं? जतका दुकान के उधार लागत हो, कते दुकान ला जाहूं? तो रेंगे थे नहीं हो? हैं? सही सो। कइसे करथस, दिमाग हे नहीं हो? का होगे? ए लइका के ऊपर ले कइसे नहाकत हस? ए, बेड़ी होगे रे। मोर बेटी के तोर आँखी नइ दिखत हे मोला। ए, मोर बेटी के बेटी हे, तेला का कहिहूं रे? अरे नतनीन हे, तो एला मोला हाँसना हे कि नहीं? हाँ, जा छट्ठी करवाबे, तेकर मतलब इहाँ कर। ए, बाप रे। चल, चल। बने तो टाइल पत्थर लगवाए। हाँ, हाँ। दाई तोला झूली ना झूला, बेटी तोला झूली ना झूला, दाई तोला झूली ना झूला, बेटी तोला झूली ना झूला। रानी तोला झूलना झुलाहूँ, रानी तोला झूलना झुलाहूँ। चंदा मामा दिही तोला दूध खिचड़ी भात। सो जा रानी, सो जा हीरा, तैं लइका के जात। चंदा मामा दिही तोला दूध खिचड़ी भात। सो जा रानी, सो जा हीरा, तैं लइका के जात। चंदा मामा दिही तोला दूध खिचड़ी भात। सो जा रानी, सो जा बेटी, तैं लइका के जात। निंदिया तोला रे पिया, निंदिया तोला रे पिया। रानी तोला झूलना झुलाहूँ, हीरा तोला झूलना झुलाहूँ। चाचा। ओए। देख ना चाचा, मोर लइका सूत गे गा। सूत गे? हाँ। तोला चिमट के उठा देना हो। कइसे गोठियाथस चाचा? एक ठा दिमाग नइ नोनी तोर चाचा के। हाँ, हाँ, तैं मोला चला बुला के लेथस। त मैं चलात हँव, तभे तो चलत हवस। तोला आज मंद पी के नी मारे हँव त कहि लेबे। त कति दिन नी मारे हस तैं? हाँ, रोजे दिन तो मारत हस। नी मारबो रे। मारबो रे करत हस। एती, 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 एती। तोला मारथँव तो नाराज हो जाथस। नहीं हो। ए, जेकर जबड़ भाग तेह डौका के मार खाय। तो सही डौका पा के मार खा ना तो मोर तो अरे। सुखा जा। जेकर डौका नहीं है, कौन मारे? हम मारते हैं, प्यार भी उतना करते हैं, क्या समझते हैं? ठेंगहा करथस प्यार। हम तो अउ मारबो। जा तो अभी ड्यूटी नहीं के हंसती ना। हाँ, गंगा। हाँ चाचा। ठीक बेटी, तैं एकर बर खाना वाना के व्यवस्था कर। हाँ? खाना वाना के व्यवस्था कर। हाँ हो। हाँ। तैं कहाँ जाबे? मैं आत हँव थोड़ा। मंद पिए जाबे? हाँ। मोरो बर ले आबे तो। अरे! ये ह मोर घर में आय लेके आ गे हे लइका ला, वो भी लवारिस। अउ राखिहौं तो किसे होही, किसे नहीं, एकर थाना में जानकारी बता हटियाई साहब, तब रखत बा। चल, चलना चाहिए। हेलो, हल्ला क्यों कर रहे हो? क्यों जी? अरे हल्ला क्यों कर रहे हो? हेलो। सर, हल्ला नहीं कर रहे हैं सर। क्या कर रहे हो? हेलो, प्रोग्राम चल रहा है सर, गम्मत कार्यक्रम। गम्मत कार्यक्रम रखे हो तो क्या सूचना दिया थाने पे? सर, आज मोबाइल का जमाना है। अच्छा, अच्छा। व्हाट्सएप कर दिए हैं सर। अच्छा, इन्हीं का व्हाट्सएप है? जी सर। अच्छा, बाकी सब ठीक है? ठीक है सर। कोई शराबी इधर उधर तो नहीं कर रहा है? नहीं सर, कोई प्रॉब्लम। शराब बनाते हैं क्या यहाँ? नहीं, कोई नहीं बनाते शराब यहाँ। चोर बदमाश डाकू निगरानी है क्या? नहीं सर। नहीं है ना? नहीं। चलो ठीक है। चलो, थाना आ गया भाई। ए, हेड राइटिंग में लिखा है। देशभक्ति, जनसेवा, बिना अनुमति के अंदर आना सख्त मना। ए, लेकिन हम कोटवार हैं, पेलेंगे। अरे बदतमीज, कमीना, कुत्ता, इतना समझ नहीं साले, बेवकूफ कहीं के। ऑफिस में घुस जा रहा है साला। हाजिरी है साहब। हाजिरी है तो मुंशी बैठा है उधर। हट उधर। मुंशी नहीं है साहब, वो कलंडा चले गए हैं, जग जात्रा हो रहा है, वहीं चले गए। ठीक किया। ठीक। क्यों आया है? हाजिरी है साहब। हाजिरी है, लाओ डायरी दिखाओ। हाँ, हाँ। निकालत हों साहब। कहाँ रखा है? ये बैग है? हाँ, हाँ। अक्कल का दुश्मन, एक प्लास्टिक बोरी का कम से कम पैकेट नहीं मिलता तेरे को। बनाया था साहब, उसको मुसवा काट दी। वो मेरी गलती है। हाँ, हाँ, हाँ। इतना मार मारूंगा साले, उठा के फेंकूंगा, तालाब में गिरोगे। उधर से नहा के आ जाऊंगा। तेरा बाप बना के बैठा है खाना। खाना तो नहीं बना है, लेकिन खोर्रो भात बच गया है। भारी कड़ाए गए हे गा, काय करबे, नवा नवा आए। क्यों भाई? हाजिरी आया है। जी, जी, जी। लाओ डायरी दिखाओ। कुछ लिखा नहीं ऊपर में। हैंड राइटिंग में लिखना चाहिए कि मेरा नाम फलाना है, मैं फलाना गांव का कोटवार हूँ। लिखे रहे साहब। क्या हुआ? लिख के सके माटी तेल के टिपा मढ़ा देंव तो मेटा गे साहब। इसके रखने के लिए तुम्हारे पास कोई जगह नहीं। ये ना जगह सब हर लेंटरे च साहब। अच्छा, इसको रखते नहीं बनता। 10-10 एकड़ जमीन शासन के द्वारा मिला। हाँ, सब तो गहना है साहब। गिरवी रख दे। हाँ, हाँ। आधा परिया है। अच्छा। हाँ। इसलिए इसके जगह नहीं है। साले, कब से कोटवारी कर रहा है? बहुत दिन हो गए साहब। क्या नाम है? बोलो महाराज। तेरा नाम पूछ रहा हूँ, क्या नाम है? महाराज बोलो। मैं महाराज बोलूं? किससे बात कर रहे हो? हेलो सर। मैं तेरा दोस्त यार हूँ। सर। हाँ। उसका नाम ही बोलो है सर। इसका नाम बोलो है? Yes sir. अरे मेरा नाम बोलो है, बोलता ना। बोलो महाराज। तेरा नाम बोलो है? बोलो महाराज। मेरे दिमाग को खा जाओगे क्या रे? मिठाएगा उसको थोड़े छोड़ेंगे भाई। बोलो महाराज। बोलो। महाराज बोलो। बोलो। हाँ। पिताजी का नाम? थोलो महाराज। तेरे दादाजी का नाम? लोलो महाराज। तेरे परदादा का नाम? पोलपोलो महाराज। तेरे पिताजी के दादा का नाम क्या रहा? महाराज घोलघोलो। ये जो नाम रखे तुम्हारे परिवार में, जी, जी। क्या पथरा से रखे हो? भर्री पथरा है। साला, इतना मार मारूंगा, दांत निकल जाएगा, मैं बता दे रहा हूँ। गुड़ाखू से काम चलाएंगे। ये नाम क्या पथरा पंचांग होता है, हाँ। जिसे पंडित लोग देख करके नामकरण करते हैं, करते हैं। वो पथरा से रखे हो क्या? भर्री पथरा है साहब। चलो फूटो, आइंदा गलती मत करना। अच्छा, हाजिरी 3 माह तक खैरियत बता रहे हैं। हाँ, 3 महीना नहीं आए के साहब। क्यों नहीं आया? 3 महीना हाजिरी नहीं आए के साहब। 1 महीना तो कोरोना के ड्यूटी में रहे। अच्छा। हाँ। जनवरी में? हाँ, और 1 महीना फरवरी में? हाँ, और 1 महीना ये जग करत हन तेकर चंदा वसूली में रहे। अच्छा। हाँ। मार्च में? और 1 महीना बीमार हो गए साहब। अप्रैल में? हाँ। पैदाइश कितना हुआ तुम्हारे गांव में? तीन बिलाई जन्मा है साहब। बिल्ली के बच्चे को डायरी में लिखते हैं क्या रे? कॉकरोच खट नहीं होय तो काला लिखियो साहब। इतने बड़े गांव कोई औरत जचकी नहीं हुई? हाँ, हाँ, हम दो, हमारे दो। शासन ऑपरेशन कर दो। अच्छा, शासन के नियम का पालन करो। हो रहा है हमारे ग्राम कलेंडा में। कलेंडा में? आओ। शिक्षित गांव जैसा लगता है। स्वच्छता अभियान में जुड़ गया है। अच्छा। कलेंडा का नाम भोपाल तक पहुंच गया है। ऐसा क्या? आओ। अरे अच्छा गांव है। अच्छा। मैं मान गया। आओ। तुम्हारे गांव में बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अरे। आओ। वाह। अच्छा, फौती कितना हुआ? दो मुसवा मरा है साहब। चूहा के बच्चे को डायरी में लिखते हैं। तो अब कोई नहीं मरी, नहीं तो काला लिखो, खाली काबर जहाँ कहीं लिख के ले आना। अच्छा। हाँ। तुमको कैसे मालूम? जमीन के अंदर, हाँ। जिसे बिल बोला जाता है, हाँ। उसके अंदर रहता है, तुमको कैसे मालूम? मैं तालाब डहार से आ रहा था। अच्छा। तो ठीक महका। क्या महका? तो उसको मैं देखे। अबे महका गांव का नाम है, ये महका क्या है? वो मुसवा तो महका है साहब। अरे बदबू आया। हाँ, हाँ, हाँ। बदबू मारा होगा। हाँ, हाँ। हाँ। उसको लिख के लाना हो। डायरी में। हाँ। आइंदा गलती करेगा नहीं हो साहब। तुम्हारे बाल बच्चे हैं कि नहीं? हवे साहब। कितने बच्चे हैं? डेढ़ ठन है। डेढ़ का ही बच्चा होता है। आने के रहे कि नहीं, ये मैं नहीं जानों, लेकिन मोर ह डेढ़ है, तेला जानता हूँ। मैं समझ गया, मैं समझाऊँ। है? डेढ़ बच्चा कैसे होगा? एक ठन अड़का बड़ लइका हर रेंगत हे। अच्छा। 6 महीना एती हे तो डेढ़ नहीं होगे? मतलब डिलीवरी नहीं? तो? अच्छा, चलो कोई बात नहीं। कोटवार, आइंदा गलती मत करो। नहीं हो। समझ गया? नहीं हो। चलो फूटो। हाजरी नहीं आयो ते मैं अतकी मार पीटा, गाली गलौज चलत हे। ओ लवारिस बच्चा ल बताहां तो किसे करही? अउ नहीं बताता नहीं बनत हे। चल बताना चाहिए। साहब! क्या हो गया? क्यों आया है? हाँ, हमर घर में एक ठो लकड़ी आ गे हे साहब। लकड़ी? हाँ। कौन सा लकड़ी? वो सागौना है। सागौन? सागौन। क्या बनने लायक है? कुछ नहीं बने, पोंडा है। पोला निकल गया? हाँ। वो कैसे ले आए तुम? लड़की एक ठो आ गे हे गा साहब। अच्छा, लड़की है? हाँ। कहाँ की है? वो भी लवारिस बच्चा लेके आए। लवारिस बच्चा? हाँ। जो बेसहारा रहता है, जिसका घर ना घाट, हाँ। उसको लवारिस बोला जाता है। तो वही लवारिस बच्चा को लेकर आ गया है। अच्छा। हाँ, वो छेपारा के। यही का? हाँ, हाँ, हाँ। किसका लड़की है? वो दयाराम का लड़की है। अरे। हाँ। कब से आई है? आज 3-4 रोज हो गए। तुम्हारे घर में? हाँ। कोटवारिन है कि नहीं? है ना घर में साहब। फिर कैसे रखे हो? साहब, रोत अइसे राख ले कहिस तो मैं राखे। त मैं कहेंव, एकर जानकारी बताहूँ अइसे कि आप मन करा। मैं थाने में सूचना देना। हाँ, हाँ। जब रखे उसके पहले। जी, जी, जी। ले आओ उसको बुला के। ठीक, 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 ठीक। कोटवारिन रे, मर गे कि जियत हे गा ए हर गा? कोटवारिन! गंगा! इधर आ, इधर आ, इधर आ। का हो गयो? थाना में जाके जानकारी बताए हंव। बताए हस? हाँ। तो का कहिस हो? गंगा। हाँ चाचा। तोर बारे में थाना में जानकारी बताए हंव बेटी। हाँ चाचा। कोटवारिन गंगा को लेते आओ कहत हे। साहब बलाए। बलाए हे। चल चाचा। चल, चल। हेलो। साहब। 3 घंटा लगा दिया। आ गए? नहीं, नहीं साहब। कहाँ है? बहिरंग बैठे। अबे, यहाँ बदबू मारेगा सर। बाउंड्री के अंदर में बैठे हैं का साहब? बैठे हैं? आओ। ये अंदर ले आओ सामने। ए, इधर आओ। गंगा, अंदर चलो। पाँव परत हंव महाराज। खुश रहो। कौन है? ए मोर कोटवारिन हे। ये कोटवारिन हे? हाँ, मेरा कोटवारिन हे। अरे। एती आ तो, एती आ तो। काय हो? का कहे? महाराज कहे? तो का पंडित हे? कइसे गोठियाथे हो? तो महाराज ला महाराज नहीं कहिया? नहीं तो पंडित हे का, जुहार महाराज। बड़े अफसर हे तो। अरे नमस्ते कहना चाहिए, साले हमारे क्रेडिट खा जाओगे क्या रे? मोला नहीं आय उसने गोठियाय तोरे सही। मोर दे दादा पढ़ा रही था तोर। ठीक बनी, रात रात के पढ़ा रे, कहल किसे करथा? एक मिनट। ओए। ये जी मुंडा तो भाई। किसे? अभी नया दरोगा आइसे, ओकर भारी कड़ाई का ध्यान रखो। भारी कड़ाई का? नाम का तो पता है। ए, डंडा में बोला थे, इधर आओ। अच्छा, अच्छा। हाँ, एकर नाम है? एकर नाम है पीके, अउ ओकर सरनेम उंडले, पीके उंडले। हाँ। ए, कोटवारी, इधर आ। हाँ, हाँ। ए, पहली बार शादी जैसा नहीं दिखा। हाँ, हाँ, हाँ। ए, दूसरइया हे साहब। कब से ले आए इसको? अभी एला करीब करीब 3-4 साल हो गए। अच्छा। हाँ। कहाँ से ले आए? ए हर थे वहाँ गिरौदपुरी बरपाली में। अच्छा, अच्छा। हाँ, मैं देखे बर पहुँच गए ओकर घर ला। मोला देखिस तहाँ तो उतियाइल हो गए साहब। उतियाइल? ये उतियाइल क्या है? आइज के संग में। ऐसा? तब तो उम्र का फर्क है। इसका उम्र क्या हो रहा है? ए, चार दांत बटोरत हे। बइला भैंसा कहूँ, उम्र कितना हो रहा है? एकदम नहीं मर जाबे। इधर आओ। आ गया। अच्छा। हाँ। कोटवारी, ये तुम्हारे सलाह से इसको लेके आए हो ना? हाँ। क्या नाम है इसका इधर? गंगा। साहब गंगा। गंगा साहब। वो बहरी है क्या? वो नहीं बोल सकती? साहब नमस्ते। क्या नाम है? मोर नाम गंगा है साहब। गंगा? हाँ साहब। गंगा साहब। गंगा साहब। इतना गंगा साहब बोलता है। अक्कल के दुश्मन। गंगा? हाँ साहब। पति का क्या नाम है? बोल। क्यों कोटवार? हाँ। देहात के लोग आते हैं ना, डराते हैं। बात करने में झिझकते हैं। डराते हैं। आवाज से बोल। बोलना। हाँ, बोलो। साहब। हाँ। मोर शादी नहीं होही साहब। जब शादी नहीं हुआ। मड़वा ला नहीं देखे। जब शादी नहीं हुआ, हाँ। ते बच्चा कहाँ से ले आए? किसका बच्चा है? बोल। साहब। हाँ। इही बच्चा खातिर मैं दर दर भटकत भटकत गली गली भीख मांगत रहेंव साहब। साहब, हमन दो बहन हन साहब। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर छोटे बहिनी के नाम हे संध्या। तुम दो बहन हो? हाँ साहब। हाँ। साहब, अचानक मोर बहिनी के तबीयत खराब होगे साहब। अच्छा, अच्छा, हाँ, बोलो। दाई स्वास्थ्य केंद्र लेके इलाज कराए बर गिस साहब। ठीक। सुबह के गए गए शाम होगे साहब। शाम हो गया। हाँ। मोर बहिनी घर नहीं आइस। अच्छा, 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 अच्छा। मोर बहिनी के मया म देखे बर गेंव साहब। ठीक। साहब, अस्पताल में मोर बहिनी ला नहीं भेटेंव। ठीक है। भेटेंव तो ये बच्चा ला भेटेंव साहब। अच्छा। ये बच्चा ला भेटेंव तो वो भी कचरा के डब्बा में कलप कलप के रोवत हे। साहब। अच्छा। ये बच्चा के रोवई ला सुन के मोर छाती सहे नहीं गिस। अरे, जब बच्चा रो रही, तड़प रही है, हाँ, साहब। अब इंसान का कर्तव्य होता है ऐसा। हाँ, बोलिए। मैं सोचेंव, अगर ये बच्चा ला कचरा के डब्बा में छोड़ दिहूँ, हाँ। कुकुर कौआ खा दिही, मोला बाल हत्या के दोष लगही, समझेव साहब। हाँ। अपन गोदी में उठा के छाती में लगा लेंव साहब। अरे, अरे, अरे। अच्छा किया कोटवारी, उसको मदद करो, परेशानी है बेचारी। साहब। हाँ। जैसे बच्चा ला अपन कोख में उठा के घर गेंव साहब। हाँ। घर में दाई अउ मोर बाबूजी मोला चरित्रहीन समझ के मार के निकाल दिस साहब। कोटवारी, अच्छा किया तुमने, इंसान का कर्तव्य बनता है। हरामजादा, कुत्ता, कमीना। ऐसा कोई माँ होती है? नहीं होना चाहिए। बच्चा को पैदा, जन्म करके हाँ। फेंक देना। फेंक देना। उसको मर जाना था। मर जाना था। अरे बच्चा को बेचारी अपने बहन को देखने गई ना, हाँ। तब तो उठा लिया, हाँ। नहीं तो कुत्ता काट लेते, कहीं चिट्टी लग जाती। हाँ। है कि नहीं? हाँ। अच्छा किया तुमने गंगा। हाँ। इही बच्चा खातिर मैं दर दर भटकत भटकत कोटवार चाचा के घर में रुके हंव साहब। अरे बहुत अच्छा किया। कोटवार, ओए! खाना खिलाए हो कि नहीं? खिलाए हन साहब। कोटवारिन, इसको सेवा करना, ये बच्चा को तकलीफ ना हो, इसकी माँ को तकलीफ ना हो। क्यों? कुछु नहीं होही त मुर्रा ल कौल के देबे। भाई, बेवकूफ, छोटा सा बच्चा है, मुर्रा खिलाओगे इसको? काल बनथे ना साहब। चलो, इसको सेवा करना। अरे कोटवार, जी, जी। साइड में बैठाओ इसको। चलो इधर चलो, बैठो, चलो। रेंगना ह घले नहीं बना। कोटवार, सुनो इधर। जी, जी। मेरे इस सिंघोड़ा थाना में जब से आया हूँ, हाँ। ऐसा घटना घटा नहीं था। हाँ, ये पहली बार है। 370 गांव आते हैं मेरे हल्के में। हाँ। और एक घटना हुआ है। हुआ है। किसी ने बच्चे को पैदा कर फेंक दिया है। हाँ। बहुत बड़ा अंजाम है। हाँ। भोगना पड़ेगा उसको। हाँ। मुझे जांच करना पड़ेगा। हाँ। एक काम करो। कैसे? तुम जो हॉस्पिटल बताए ना, हाँ। स्वास्थ्य केंद्र, हाँ। वहां जाना, हाँ। और बोलना कि थानेदार, थानेदार बुलाए हैं, 3-4 माह के अंदर, अंदर जितना भी लेखा जोखा है, लेखा जोखा है, डॉक्टर साहब उसको लेके टीआई साहब बुलाए हैं, बोलो। बुलाए हैं। लेके आना। लेके आना। चलो। जाओ। उठो। जाओ। किसको बोल रहे हैं? जात हों गा साहब। ई कहाँ गे वो? कति कर गिर गे? अभी धरे रहेंव। दादा। का होगे रे? गड़बड़ होगे कोटवार। काला गंवा डारे? देती आ। का होगे? हाँ? ओखर बिना नहीं रहे सकंव मैं। का चीज हे? धरे भुला गे, डहर में गिर गे। सुन ना, महाराज जावन हे। हाँ? गुड़ाखू घसे मन जा, गुड़ाखू घसे कत्ती मन लागत मोला, मुँह सिट्ठा सिट्ठा। ओह, करम फाट गे रे। टूरी रोनही तेकर ऊपर आँखी आतिस कहितिस ने, एक तो मोला भावे नहीं करत हे थानेदार, अउ ओला माखुर गुड़ाखू मांगे बर कहत हे, त नहीं मर जाबे? साहब। क्या हो गया? कोटवारिन कहत हे, जाव तो साहब ला कहि देव, मैं आदत के लापरवाही हूँ। गुड़ाखू थोड़ा घासते कहत हे। मुझे, तुमको शर्म नाम है कि नहीं? बेशरम। अरे बदतमीज, तुम्हारे कोटवारिन के लिए मैं गुड़ाखू तंबाकू ला के रखूंगा? बेशरम कहीं का, इतना मार मारूंगा, देख रहे हैं, साला हड्डी पसली एक कर दूंगा। बेवकूफ। मोर ठाड़ बेइज्जती कराय त बनी। चल। धुसुम से उड़ा दूंगा कहत हे। बने तो कहत हे गा, त दवाई अस नहीं गोठियात। हेलो, हेलो। हेलो। चलो। कहाँ चलो? ओ मैडम। कौन है? इधर आओ, जरा दरवाजा खोलो। क्या यार, सोने के टाइम में कच कच करते हो? कचर कचर क्यों करते हो? ए, कोचर कोचर वाली जनता गोली ला बेच बेच के पैसा कमात हे। ए, नमस्ते। नमस्ते, कहिए क्या बात है? तो मैं आपको एक चीज पूछना चाहता हूँ। क्या पूछना चाहते हो? इस हमारे कैलेंडर में कब से तुम आए हो, ज्वाइनिंग कब से किए हो? बहुत दिन हो गया ना। तले कतक, 6 महीना? 6 महीना? हाँ। ज्यादा हो गए ना, 3 साल हो गए। ओह, ठीक, ठीक। तो? त आप मन के शादी बर ब्याह हो गए? शादी हो गए? शादी से क्या मतलब आपको? पूछ रहा हूँ। नहीं हुआ है। नहीं, नहीं, नहीं होइसे ना? नहीं होइसे। बिहा तो नहीं होइसे, शादी तो नहीं होइसे, ठीक है। हाँ। लइका के ठन है? होश में हो आप? कैसे? आप होश में हो कि नहीं? हाँ, लइका के ठन होइसे तेला बता। लो, जब शादी नहीं हुआ तो बच्चे कहाँ से होंगे? अरे, एको ठन कम से कम होना चाहिए। वो कैसे होगा? ए! कैसे होगा? अब माता कुंती ला किसे होगे? ओ, माता कुंती? हाँ। आप माता कुंती की बात कर रहे हैं? हाँ। सुनिए, वो सतयुग की बात है। ओहो। माता कुंती जी ने अपने गुरु की सेवा की थी। हाँ। तो अपने गुरु से उनको वशीकरण मंत्र मिला था। हाँ, वशीकरण मंत्र जी। मिला। ठीक। जो वशीकरण मंत्र के जाप करने से, हाँ, भगवान प्रकट हो जाते थे। हो जाते थे। तो उन्होंने सोचा कि मेरे गुरु जो मंत्र दिए हैं मेरे को, वो सच है कि झूठ है करके आजमा के देखती हूँ करके उस मंत्र का जाप कर लिया। ठीक। माता कुंती ने। हाँ। सूर्यदेव प्रकट हो गए। हाँ। बोलो, मांगो, मैं आया हूँ तो कुछ देकर जाऊंगा। ए वो मस्कू। तो उनको बेटा दे दिए। वो सतयुग की बात है। वो सतयुग की बात है। ये तो कलयुग है। कलयुग में क्यों रहते हो? तो कहाँ जाएंगे? चलो भाई, अच्छा ठीक, कोई बात नहीं। जी। बात को हटाइए। जी, कहिए। ई महीना के अंदर। हो। माने 3 महीना के अंदर। 3 महीना के अंदर। जी। के ठन लइका जन्माए हे? Shut up! बार बार खाली उल्टा बात करता है ये। जी, जितने कह रही थी, इतने तो कही जी। अरे यार, मेरे को हंसी आता है। कैसे? 3 महीना के अंदर। हाँ। क्या बोले आप? के ठन लइका जन्माए हे? मैं जन्माए हूँ। नहीं तो मैं जन्माए हूँ। बड़ा मुश्किल आदमी हो आप जी। अस्पताल के मालिक ही मने, ओका मैं जन्मा हूँ। अरे भैया, वैसे नहीं बोलते उसको। तो? आपको यह बोलना चाहिए कि 3 महीने के अंदर आपके हॉस्पिटल में कितना ठो बच्चा पैदा हुए, आप कितना जज करवाए? हाँ, उसी को तो बोल रहा हूँ। इनका समझ अलग हो रहा है, उसको मैं अरे, तुम्हारे बोलने का तरीका अलग है। अरे, अरे। सीधा सीधा बोले करो। ए, 3-4 महीना के अंदर जी। क्या क्या आपके हॉस्पिटल में क्या हुआ, क्या नहीं हुआ? हम समझ गए, आगे बोलो। तो रजिस्टर लेकर के, हाँ। फॉर्मेलिटी लेकर के आपको टीआई साहब बुलाए हैं। टीआई साहब बुलाए हैं? हाँ। क्या टीआई साहब को बुखार है? वो मालूम नहीं भाई, उसको क्या है, मैं कैसे तो हमको क्यों बुलाए? बुलाए हैं आपको। मतलब 3 महीने का लेखा जोखा लेके? लेके बुलाए। रजिस्टर लेके बुलाए? हाँ। चलो। चलो। ओके। तो चलो ना। रेंगो नी। तो चलो नी। रेंगो नी। हेलो, हेलो, क्या भाई? आँख दिखता है कि नहीं? आँख दिख। सुनो डॉक्टर साहब। हाँ, कहिए सर, बताइए। ये 3-4 माह के अंदर जी। तुम्हारे हॉस्पिटल में जो भी लेखा जोखा किए, ओके। ट्रीटमेंट के, इलाज के, डिलीवरी के, हाँ। जो भी जी सर। बुखार या तबीयत, कोई भी इलाज के, चाहे टट्टी क्यों ना हो। हाँ, हाँ। तमीज कहीं का। तू बोल लेता तो मैं क्यों बोलूँगा? जी सर, बताइए। तो इसका लेखा जोखा लाने के लिए बोला था। जी, बोले हैं। लाए हैं? लेकर आई हूँ मैं। दिखाइए। देखिए। देखिए। हमारे सेक्टर में जितने भी गांव आते हैं, हाँ। है ना? हाँ। हमारे इस रजिस्टर में सब नोट है। दिखाइए। आप देख लीजिए, चेक कर लीजिए, आपको क्या देखना है। भारी हिंदी बात करथे मैडम हर गा। एकर पहले वो अंग रिहिस दंतेवाड़ा बीजापुर में, दंतेवाड़ा बीजापुर में रिहिस, नक्सलई के डर में यंग पेल दे, आके कलेंडा में जो गे, काय करबे भाई? ये जो लिखा है, जी सर। ये कुर्मी पाली, कुर्मी पाली से रामबाई पति श्यामलाल, इसका डिलीवरी करवाए हैं। हाँ। ये ठीक है। ये ठीक है। और ये तिहारी पाली, हाँ। इसमें लिखा है उर्मिला, हाँ। पति देव सिंह, हाँ। ये भी ठीक है। ये भी ठीक है। और ये सुखा भगत सराय पाली से है एक। अच्छा, ये है। हाँ, भगत सराय पाली से। कुकरी पति कुहरू। क्या? कुकरी पति कुहरू। अरे अकल के दुश्मन, कुकरी कोई गांव का नाम होता है? रुकिए, रुकिए। एक, मतलब, ये कुकरी किसका नाम है? अरे, उसका नाम नहीं होगा। हाँ, हाँ, हाँ। कुकरी पाली से आई होगी, हाँ। तो उसको कुकरी बोल दिए हैं। अच्छा। हाँ। अब मेढ़ा पाली से आएगी, उसको मेढ़ा बोलेंगे। मान लिया जाए, मेढ़ा पाली से आएगी, उसको मेढ़ा बोलेंगे। और जो लड़की, मतलब, यहाँ से कहीं बाहर जाएगी, तो कलेंडा से जाएगी, तो उसको क्या बोलेंगे? कलेंडीन बोलेंगे। कलेंडीन बोलेंगे? हाँ, तो क्या बोलेंगे? कहाँ तक पढ़ा है तू? बहुत पढ़े हूँ। कितना पढ़ा है तू? पहली में फेल हो गया। बेवकूफ कहीं का। झूठ बोलबे भाई। हाँ, तो ये सब ठीक है। हाँ। जी सर। बाकी एक ही दिख रहा है। ये क्या दिख रहा है सर? कटा फटा, ये क्या लिखे हो आपने? हाँ। इसमें लिखा है संध्या। हाँ, संध्या है तो। संध्या। पति का नाम लिखा नहीं, इसमें लिख दिया सीधा फिरतीन बाई। जी सर। फिरतीन बाई क्या उसका पति है? हाँ, हाँ, नहीं सर, मैं समझ गई। क्या है वो? फिरतीन बाई संध्या की माँ है। अच्छा, संध्या की माँ। ओके। कल का दुश्मन पैर यहाँ रख रहा है, देख रहे हो? वही तो मैं पूछ रही थी इनको, कितना दिन हो गया आपका नौकरी करके? कतक रात भेर ला काटबे गा दुख पाए बर, ठंड के मौसम में। इतना दर्द हो रहा है साला बेवकूफ। जी सर। तो बैठ जाओ। कहाँ बैठे हो? दिख नहीं रहा है सारे जगह। मेरे सर पे बैठ जाओ। अब सर में बोले तो सर में चढ़ जाओगे? बैठ जाओ, कहाँ बैठो? सिर में कहत हो। बैठत हो तब मारत हे, नहीं बैठे ले मारही। कोहड़ाच के जाथे कहीं ते खड़ा आएगा। ओए। हाँ सर। ये जो आपने लिखा, जी। डिलीवरी किए हो। हाँ, संध्या की। संध्या की। जी सर। तो ये संध्या की जब डिलीवरी किए, जी। तो उसका पति का नाम नहीं उसका पति है ही नहीं। पति नहीं है। और लड़की कंवारी है, अभी बिना शादीशुदा है और माँ बन गई है। अरे, अरे। शादी हुआ नहीं, बच्चे की माँ बन गई। जी सर। आपने कितना पैसा लिए उनसे? घूस खाते हो? क्यों कोटवार? उधर या इधर? किधर बोल रहे हैं? हम सबको देखते हैं। अच्छा, देखिए सर, हाँ। इसमें घूस वाली कोई बात नहीं है। हम डॉक्टर हैं, हाँ। हमारा काम है लोगों की जान बचाना, हाँ। इसलिए हम, मतलब, समय को देखते हुए, सिचुएशन को देखते हुए ये सब करना पड़ा हमको, वरना हम भगा देते वहाँ से। अब क्या करते सर? मैं कानून का रखवाला हूँ। जी। कानून मैं छोड़ूंगा नहीं, चाहे आप पैसा लिए। बिल्कुल, आप इंक्वायरी कर लीजिए। जब बुलाना पड़ेगा, आवश्यकता पड़ेगा, जी सर। तो आपको आना पड़ेगा। हमें कोई डर नहीं है सर, आप आराम से इंक्वायरी कीजिए, आप जब भी बुलाएंगे हम आने के लिए हाजिर हैं। और यदि गलती किए होंगे, हाँ। तो समझ लीजिए आपकी नौकरी चली जाएगी। वो तो समय में देखा जाएगा। चलिए, ठीक है। ठीक है। ओ कोटवार साहब। क्या है? लेने के लिए तो चले गए। हाँ। अब छोड़ने के लिए कौन जाएगा जी? कौन जाएगा? मेरे सिवाय और कौन जाएगा? और कोई नहीं है? मेरे बगैर कौन जाएगा? चलो, पहुंचाता हूँ। तो आपको ढंग से गाड़ी चलाना तो आता है ना? हाँ। ऐसे क्या? हाँ। देखो, कोई गड्ढा में मत घुसा देना। ए, मैं जब पैर दबाता हूँ तो एक्सीलेटर का जरूरत नहीं रहता। हाँ, चलो फिर। चलो। चलो। लाल पल्सर मा बैठ के गोरी वो, लाल पल्सर मा बैठ के गोरी वो, कहाँ जाबे तै मोर संग, संग चलना। ओए। ए मैं नहीं बैठंव रे, नहीं जाऊं। लाल पल्सर मोटरसाइकिल। आहा। ए मैं नहीं बैठंव रे, नहीं जाऊं टूरा। तोरी लाल पल्सर मोटरसाइकिल। हेलो मैडम, ओ मैडम। जी सर। आएं बाएं। आएं बाएं? आएं बाएं। अरे यार, आएं बाएं नहीं बोलते। तो? बाय बाय। अच्छा, अच्छा। बाय बोलते हैं। तो साला मेरा मुंह उधर नहीं जा रहा है ना। फिर मिलेंगे। हाँ, आएं बाएं। ओके। हाँ। कोटवार, फिरतीन बाई। इसमें लिखा है फिरतीन बाई। फिरतीन बाई। संध्या। हो। और ये दयाराम। दयाराम। हो। ये सबको एक साथ बुलाते हैं। बुला के आना। ले आओ। ले आओ। चलो। जाओ। उठो। उठो। जात हों गा साहब। ओ गंगा बाई। गंगा बाई किधर चले गए भाई? नहीं है, छोड़ो उधर। फिरतीन बाई, इधर आओ। ना कोटवार। ओ, आ तो, आ तो, आ तो। कतना पी के आए हस? हई, कहाँ ला वो तीन एक ठो तो पिए हों। दाई। आना, आना, आना। सुन तो। हाँ? ते एसो केंदू पत्ता तोड़े हस? केंदू पत्ता? हाँ। सुन ना। हाँ। ओ, हमर संध्या के बाबू हा। हाँ। कारड बनथे। हाँ, हाँ। एक आध दू दिन चल दे, अइसे कहिस मोला। ठीक कहिस। त दुए दिन तो गे रहेंव गा। कतक सके? 500। अब की 500? अब की। ओला 1400 कर डारते नहीं। टार दई। पइसा तो ते पाते वो, बात ला छोड़। हाँ। चप्पल बांटे बर आए हे, चल तोला दू चप्पल देवहाँ। टार दे। ए, किसे मन से? कइसे मोला दे, दू चप्पल देवा बे? कोन ला देवा? भाई ते टोरे हस पान, तोला मिलही। चप्पल देथे गा? तोला दू चप्पल नइ दिही त मोला दिही। कोटवार, ओए। मोर समझ फेर होगे। हाँ, हाँ। चप्पल दे दे। हाँ। चल, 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 चल।